जिंदगी हमरो तेला, जिंदगी हमरो तेला, जिंदगी हमरो तेला। हर घर में एक सोख्ता गड्ढा होना चाहिए। सोख्ता गड्ढा काबर होना चाहिए? काबर कि जब सोख्ता गड्ढा में पानी शोषण करही, तब ओला अवशोषित करके हमर धरती माता ह अवशोषण करही, तभे तो कहीं जाके हमला अंदर ले पानी दिही। नहीं, बिना अवशोषण करे जब तक जमीन में पानी नहीं रही, तब तक आप मन ला अंदर से पानी कहाँ मिलही? साथ ही साथ आप मन ला बता देथंव, कई दफा ऐसी समस्या आ जाथे कि तालाब में पानी तक नहीं रहे, नहीं रहे ना? नहाए बर समस्या, पीए पानी घला सही ढंग से नहीं मिलत हे। काबर आजकल नल जल योजना चालू हो गए हे तो घरो घर नल लगे हे, तब कतका टाइम तक चलही? 1 घंटा ले 2 घंटा, नहीं, ओकर बाद बंद कर देथे। अब पानी हे, कदे कर घर अच्छा आवत हे तो कदे कर घर नहीं आवय। हाँ, संगवारी हो जय जोहार। आज हमर गांव खिलोरा में काय नाम संस्था के? रंग सागर, रंग सागर। रंग सागर सांस्कृतिक कार्यक्रम वाले मन हमर गांव खिलोरा में आए हे, तो हमन जानकारी लेथन कि वास्तव में एमन का बर आए हे। तो भैया आप बताओ। तो नमस्कार दोस्तों, मैं हरों भीषम ठाकुर और मैं हा छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक संस्था रंग सागर, जेन तेलीबांधा रायपुर से चल के अब ई पूरा बलौदाबाजार जिला के हर एक ग्राम पंचायत में इसने जाके माननीय श्री कलेक्टर महोदय जी के आदेशानुसार हर ग्राम पंचायत में जाके जल संरक्षण और नल जल योजना के तहत इसने जानकारी बतावत हन। काबर कि आप जम्मो झन ल पता है कि जल ही जीवन है और जल है तो फिर कल है। एकर बारे में हमन ह जानकारी बतावत आवत हन, काबर कि हमर जोन अभी जमीन के जल स्तर हावे बहुत ही कम होते जावत हे, जेकर समस्या ला पूरा हर गांव के जनता मन भुगतत हे। तो इही समस्या ला देखते हुए माननीय कलेक्टर महोदय जी ह ए निकालिस हे कि जल संरक्षण के तहत बहुत ही सुंदर ए नुक्कड़ नाटक के माध्यम से हर ग्राम पंचायत में इसने कार्यक्रम के माध्यम से जन जागरूकता के तहत ये कार्यक्रम ला दिखाया जाए। तो संगवारी हो, बस अतका कार्यक्रम ला हमन छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक संस्था रंग सागर के टीम ह लेके आ रहे हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद, आप हमर गांव खिलोरा में आके जानकारी दे, ओकर लिए आप संस्था ला भी बहुत बहुत धन्यवाद। चलो ठीक, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो लाइक करहू और चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब करके घंटी के बटन दबा दो, जेकर से जब भी मोर वीडियो अपलोड होही, आप मन सबसे पहली वीडियो देखे के मौका मिलही। हम मिलबो अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, नमस्कार, धन्यवाद।